गीत संगीत के तनी ओ दरबार में ले चले जौना दरबार में गुंगा भी जाके बोले लगे, अंधरा दूर तक देखे लगेला, लंगड़ा पहाड़ फान जाला, ओह माई के दरबार में चले चले, ओ माई के दरबार में चले चले, अरे जे विद्या देली ओह माई के दरबार में, शेरा वाली माई जगदम्बा के दरबार में चलो जो शक्ति देली। चलो रंजीत माइक धरो, चल माइक धर। उनका के कर देवेला त ई का हो छोड़ा न जाए दो, तनी और साउंड बढ़ जाए भैया बेसला। हेलो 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 तनी सबर है बाबू भैया माई के स्तुति करे के बा, भक्त जाके कहले के भाई कथी है के बनल बरुए देवी दुर्गा मैया के मंदिरावा से कथी के त कथी है के बनल बरुए काठिए के बनल बरुए माई के मंदिरवा काठिए के तब में सवाल कथिए के बनल बरुए माई के मंदिरवा काठिए के ओमे लागल बा केवार हो काठिए के एकर जवाब का हो अरे की अथला पथल के बना माई के मंदिरवा अरे की सोनावा के अथल पथल के बना
Thank you.